आ गईल जमाना महिला के पीटा गईल पुरुष फोकट के। आ गईल जमाना महिला के केहू ना बचावे सभे सेल्फी लेवे लगल कैमरा से। आ गईल जमाना महिला के पीटा गईल पुरुष फोकट में। आ गईल जमाना महिला के। भैया सभी ए पर सुनी और विचार करी। देखी फोकट में एगो कैब ड्राइवर जौन की यूवी लखनऊ के बात बा, बेकार में एगो महिला से पिटा गलन। आखिर उनकर वजह का रहे? उनकर कौनो गलती ना रहे। बेकार में उनकरा के 10-20 थप्पड़ जड़ देले उ महिला, फिर भी उ कैब ड्राइवर कुछू ना बोलस। लेकिन ई हाल बा, बताई अगर उ मरले रहतन तो कौन हाल भय रही। और हाँ, उल्टा में उ कैब ड्राइवर के एक दिन खातिर जेल हो गई, लेकिन वो महिला के कुछ ना भइल। ई हमरा कानून व्यवस्था के नियम बा, ढंग बा। बताई लो ऐसे कल कैसे चले देश? यही से रउआ कृपा करी और कैब ड्राइवर के बचावे में मदद करी। और ई उल्टा में उलालछन लगाओ तारे कि तारा संग 100 गो आदमी रहे, हमरा एक घसीट के मरले रहे। अगर घसीट के मरले रही एको आदमी तो का उतना 10-20 थप्पड़ मार पाती? ना मार पाती। उल्टा में वो कैब ड्राइवर के जेल हो गए और लड़की के, वो महिला के कुछ ना भइल। आखिर काहे ना भइल? ओकरा सजा मिले के चाही। हम तो सरकार से इहे करें। हमरा सरकार में बहुत कमी बा, एक कमी के सुधारे के चाही। खाली पुरुष दोषी काहे होला, महिला दोषी काहे ना होली? जबकि हक सबके बनता, सबके देश में रहे के बाद सब